लो, रोटी खा लो। ना, रोटी तो कोनी जी करदा, रहने दे, तू ए खा लिए, बालकां ने खुआ दिए। क्यां तै मुंह उतर रहा आपका? मुंह तो तन्ने बेरा ए, खेत खाली पड़े सै, उनमें बोआ बीजी करवाणी सै, धेला गोज में सै कोनी। मैं पहला ही नाटूं थी ना आप तै, मैं कहूं थी ना मैं नौकरी कर लूंगी। अरे तू तो कर ल्या, पर यो गाम राम के कहा फिर मन्ने, अक भाई देख लुगाई पे काम धंधा करवा रहा, नौकरी करवावै सै, खुद पड़्या है। दुखी हो रहा हूँ मैं पहला ही। अरे किते पीसे का जुगाड़ करके ल्याऊं सूं, जाऊं हूँ देख। पीसे ल्याओगे कित तै? कोई यार दोस्त देवै के? अरे यार दोस्त कौन दे था, किसी ने ब्याज ने पूछूंगा, कोई दे देगा तो। ब्याज पाटत कोनी गा अपने तो। अरे पाड़ेंगे किमें, दुख सुख होके किमें, दिहाड़ी मजदूरी करूंगा, ठाली रहूंगा उस दिन, खेत में काम होगा उस दिन खेत में कर लूंगा, जिस दिन ठाली रहूंगा उस दिन दिहाड़ी कर लूंगा, पाड़ेंगे ब्याज ब्यूज ने। देख लो किमें अलबाद में पाना दे दियो। अलबाद में तो के पाना, एक बार तो जाके आने दे, किते ब्याज ने मिल जाए तो पीसे। जा तू बालकां ने रोटी खुआ दे, जा। इसके धोरे जाके आऊं यार भाई। समझ में कोनी आंदा, कौन तो पीसे देगा, कदे किसे पे लिए तो कोनी। ये फिर भी बुझ जाएंगे किसे काम में लिकड़ा। हेलो, हाँ भाई जबर, हाँ, के कर रहा है? उस धोरे पीसे लिए कि नहीं? उस ताई न्यू कह दे, अक पहले पीसे दे देगा, ठीक सै? के कह है? पैसे कोन देवे? खेत में पैर ना टेकण दिए, अर मैं आऊं हूं, ठीक है? उसने घर तै बाहर काढ, अर जमीन के कागज ले ले, ठीक है? चौधरी साहब, राम राम चौधरी साहब। राम राम चौधरी साहब। राम राम। मैं मटरू, अपना इलाका पान्ना में था। हाँ तो? एक काम था जी छोटा सा। ओए, नीचे। के काम है? काम बताइए। बाबूजी, थोड़े पैसे चाहिए थे, खेत में बीज बाज बोण खातर, खेती बाड़ी करनी। कितने के? बस 30 एक हजार रुपये चाहिए थे बाबूजी। 30 एक तो मिल जाएंगे, टेकै के गा भाई? टेकूंगा, टेकण नै किमे कोनी बाबूजी मेरे पे। भाई, न्यू पैसे कोनी मिले, किमे ना किमे धरना पड़ेगा। देख लो बाबूजी, मैं खेती करके थारे थोड़े थोड़े रुपये देंदा रहूंगा, खाद बीज ल्याण मेरे पर रुपये कोनी, मेरी जमीन सूखी पड़ी है सारी। खुड़ कितने बांटा है तेरे? खुड़ तो मेरे 1.5 किल्ला बांडा हो। कोई ना, उसके कागज लिए आइए और शाम ने ले जाइए पैसे। मेरे तो ये तो दो खुड़ सै जनाब, ये थारे तै दे दूंगा, फिर बोऊंगा के? तम मन्ने दे दो 30,000 रुपये, मैं दिहाड़ी मजदूरी करके थारी किस्त देंदा रहूंगा, और दो पीसे खेती में आवेंगे जब थारा क्लियर हिसाब कर दूंगा। ना भाई, न्यू कोन टिक्या करे, ठीक है? न्यू पैसे यार किस हिसाब तै दे दूं? काल नै के बेरा के कर दे, लेके भाज जा, किमे तो मेरे धोरै होना चाहिए। साहब, मैं थारे एक एक रुपया दे दूंगा दिहाड़ी मजदूरी करके किस्तां में, मन्ने बस खाद बीज ल्याण खातर रुपये दे दो। तेरे तै उरा भेज्या किसने है? जिसने भेज्या है, उसने न्यू कोनी बताई अक बिना किमे टेके मैं पैसे कोन दिया करूं? चौधरी साहब, उसने बताई तो थी। अक चौधरी साहब बिना किमे धरे रुपये कोन देवे। मैं तो एक लिहाजा शर्मी में आया सूं। मेरा बाप सत्ते जो थारे गेल पढ़्या करदा, उसका छोरा सूं मैं। मैं तो उस लिहाजा शर्मी खातर आया हूँ थारे धोरे। इब किमे उस लिहाजा शर्मी मन्ने दो तो दे दो, मेरे बालक पल जाएंगे, मैं खेत में दो दाणे कर लूंगा और रात ने खेत में कर लूंगा, दिन में दिहाड़ी मजदूरी करके थारा टेम टू टेम ब्याज रुपया दे के क्लियर करूंगा। इतना विश्वास थम मेरे पे कर लो। ठीक सै, मैं बिना किमे सामान टेके है ना, पैसे कोन दिया करूं। ठीक सै, तू मेरे दोस्त का छोरा है, ठीक है, लेकिन ध्यान राखिए, पैसे दे दूंगा तेरे ताईं, लेकिन मेरा है 5 रुपये सैकड़ा का ब्याज, ठीक है, और टाइम टू टाइम मन्ने ब्याज चाहिए, और तेरे ताईं 6 महीने, जब फसल हो जा, उसे दिन मेरे पैसे पूरे दे जाइए, और महीने का महीना ब्याज दे जाइए। ठीक है चौधरी साहब। ये पकड़ पैसे, ठीक है, और पैसा का काम पैसा चल रहा है, मेरी बात का ध्यान राखिए। जब टाइम तै पैसे नहीं दिए ना, तो वा जमीन है ना, मैं ले लूंगा। तेरे ते उसमें पैड़ नहीं टेकण दूंगा। चिंता ना करो चौधरी साहब, मैं आपका एक एक रुपया पाई पाई ब्याज सुधा दे के जाऊंगा। बस थम विश्वास रखो मेरे पर, टेम टू टेम किस्त पहुंचा दूंगा थारी। ठीक सै चौधरी साहब, राम राम। राम राम। अरे हेलो, अरे के बात, वो मान्या कोनी के? रुक जा, मैं आऊं हूँ। ले, 1 किल्ले में तो बाड़ी बो दी, इसमें पलाऊ मरवा दिया, इसमें जवार बुआ देंगे। बुआई तो होगी, बस इब यो रामटेक राख दे, पूरा उतर जा, बढ़िया फसल हो जाएगी, तो चौधरी के भी रुपये दिए जाएंगे और दो पीसे धोरै हो जाएंगे। और लेट भी हो गया, मन्नै तो चेजा पे भी जाणा था दिहाड़ी पे, सांझ नै संभालांगे। सै तो माणस कमाऊ। कोई ना, न्यू तो पैसे पूरे दे देगा, कोई दिक्कत कोनी। इसके हिसाब में रोल करनी पड़ेगी, वो तो पैसे दे देगा यो। हिसाब किताब में रोल करनी पड़ेगी इसके, न्यू कोनी काबू में आवे यो। जमीन भी रोड पे पड़े है इसकी तो, वो भी कब्जा लेना पड़ेगा, छोड़नी कोनी भाई। राम राम चौधरी साहब। राम राम, आ जा। चौधरी साहब, वो पीसे वाला हिसाब किताब कर लेंदे। कर ले, कोई दिक्कत कोनी। तेरे लगभग 55,000 बैठे हैं। 55,000? हाँ। चौधरी साहब, मैं तो 30,000 रुपये लेके गया था थारे पे, और उसमें तो हर महीना 5,000 मैं थारे पे दूं भी था। भाई, 5,000 देवा था, तन्ने बेरा है, तेरे ताई पहली बताई थी, अक मेरा ब्याज है 5 रुपये सैकड़ा, जो 5,000 देवा था, उनमें तो ब्याज भी पूरा कोनी हुआ था भाई। मैं तो ये 10 एक हजार रुपये लाया था चौधरी साहब, न्यू सोच के भाई इतने के रह रहे होंगे, हिसाब किताब हो जाएगा इनमें। 10 एक हजार ना तेरी गोज में घाल ले भाई, मन्ने कोन जरूरत इनकी, ठीक है? तेरे धोरै 2 दिन का टाइम है, ठीक है? पैसे पूरे कर दिए, नहीं तो उन किल्लां में पैर ना टेक जिए। गलत हिसाब करो चौधरी साहब। गलत हिसाब है, यो देख ले, ठीक है? गलत हिसाब कोनी, एक एक पैसे का, एक एक दिन का हिसाब लगा रखा है। चौधरी साहब, मन्ने यो देखणा आंदा तो मैं क्यां नै किल्ले बोऊं था, मैं तो गूंठा टेक सूं, अनपढ़ आदमी सूं। मन्ने कोन देखणा आंदा यो हिसाब किताब के हो सै, मैं तो मोटा मोटा सा हिसाब लगा के ल्याया था, किसे और पै बूझ के। और पै बूझ के? तू एक काम करिए, इस हिसाब ने लिख लिए और किसे गाम में है ना, किसे धोरै भी दिखा लिए, मन्ने कदे गलत हिसाब कोनी करया। यो पकड़ पर हिसाब का पर्चा, ठीक है? गाम में किसे धोरै दिखा लिए, मेरे हिसाब में किमे गड़बड़ नहीं पाओगी। चौधरी साहब, मैं किस तै दिखाऊंगा? मन्नै कोनी ज्ञान इन चीजां का। मैं तो सोचा था किमे 5-10 हजार रुपये और रह रहे होंगे थारे, वो देण आया था। थम न्यू कहो सो मन्नै 55 हजार रुपये और भी रह रहे हैं। कित तै दूंगा मैं इतने रुपये? मन्नै तो मेरे दे दिए 5-5 हजार रुपये करके। गलत हिसाब करो सरपंच साहब, थम मेरे गेल। एक गरीब आदमी नै मारण पै मजबूर कर रहे हो थम। बहुत गलत हिसाब सै थारा यो, थम मेरे गेल बहुत गलत करण लाग रहे हो। घणी जबान लड़ाण की जरूरत नहीं है। यो हिसाब ले जा, यो पर्चा पकड़ा दिया तेरे ताईं, कितै गाम में करवा ले, ठीक है? इसमें जो भी कोई बताओगा ना, उसे हिसाब तै कर दूंगा, ठीक है? थोड़ी बहुत शर्म तो करते चौधरी साहब, मेरा बाप आपका दोस्त था। शर्म जिद्दे कर दी, ठीक है, अक तेरे ताईं पैसे दे दिए, तू मेरे दोस्त का छोरा था, ठीक सै? अर पैसा का मामले में बाप बेटा का भी हिसाब हो है। अर तड़के में आऊंगा मैं, ठीक है? अर पैसे पूरे राखिए, नहीं तो जमीन के कागज लेके अर मैं तन्नै बाहर कर दूंगा। गरीब आदमी का ना यो राम होंदा अर ना इसे ये आदमी। गरीब किसान कित जावै, मरै नहीं तो और के करै। उदास के हो रहा हूँ, उसका हिसाब करण गया था चौधरी का। और उसने तो 55 हजार रुपये अपणे कानी काढ दिए, जिसमें तो मैं उसने हर महीने 5000 रुपये दे के भी आऊँ था। 6 महीने हो गए, दिहाड़ी करके मैं थक लिया और उसने 55 हजार रुपये अपणे में काढ दिए। किमे हिसाब किताब करवा के ले आए हो के? हिसाब किताब मन्नै तो देखणा कोनी आंदा। हाँ, उसने पर्ची सी बणा के दी है, यो देख, तेरे समझ में आंदा हो तो। फिर वो आगे के बोले हिसाब किताब जोड़ के? उसने नू कही है, कै तो सवेरे मेरे रपिये दे दियो, नहीं घर ना आऊंगा, और खेत के कागज मन्ने मेरे दे दियो। अच्छा, ले फोन दियो एक बार आपका। ये फोन का के करेगी? हेलो। अरे मटरू, सै के? हाँ, चौधरी साहब, आ जाओ। आ जाओ, बैठो। मैं भाई बैठण कोनी आया हूँ, ठीक है? या तो मेरे पीसे दे दे, नहीं फिर वो जमीन के कागज लिया साइड दे। अरे के बात है, किस तरह सुन्न खड़ा हो गया? के तो पैसे लिया और नहीं तो जमीन के कागज लिया साइड देसी। मेरे धोरै इतना टाइम कोनी। पर चौधरी साहब, मन्ने हिसाब में गड़बड़ लागे है किमे। हिसाब में गड़बड़ कोनी, मन्ने तेरी नीत में गड़बड़ लागे है। इतने जोर ते ना बोलो जी, गड़बड़ तो हिसाब में ही है। आदमी बोल दे हो तो लुगाइयां का काम नहीं है बीच में बोलण का। अगर कोई माणस भोळा हो तो हिसाब ना आओ तो लुगाई ने बोलना ही पड़े से। लागे है तने हिसाब घणा ही आवे है। हम शुरू तै ही हिसाब करते आए हाँ, म्हारा हिसाब में कोई गड़बड़ कोनी। जै इतना हिसाब किताब का ज्ञान है ना, तो बता इसमें के गड़बड़ है? दियो जी वा हिसाब वाली पर्ची। चौधरी साहब, आपने 30,000 रुपये दिए थे, जिसमें हम हर महीने 5,000 रुपये आप तै उल्टे देवां हाँ। 6 महीने में 30,000 रुपये आप तै उल्टे जा लिए और फिर आपने 50-56 हजार रुपये और ब्याज काट दिया। यो तो पूंजी का ब्याज तो लगाया है, ब्याज का ब्याज भी लगा दिया। आपकी बात हुई थी 5% ब्याज पे और आपने तो 55,000 रुपये काट दिए। गड़बड़ तो हिसाब में ही है। तू सिखाओगी क्या हमने हिसाब करना? डट जा चौधरी। डट जा चौधरी, तेरा हिसाब है ना सदा गड़बड़ में रहा है। अर तै माणसां की खाल तारे है, ब्याज कोन लांदा। अरे तो भला हो इस पढ़ी लिखी लुगाई का, जवाई ने मेरे तै सारी बात फोन पर बता दी। तू लोगां के लिए के करे है, 5% का ब्याज बता के नै अर 15% लेवै है। अर वा पूंजी, जिस पूंजी पे तू ब्याज देवे है, उस पूंजी में तै तू पूंजी भी नहीं घटांदा अर ब्याज पे ब्याज लगांदा जा है। तेरा आज पकड़ा गया रंगे हाथ। तू न्यू कर, चाल चौकी मेरे गेली। अर यो गाम अनपढ़ है, पढ़ा लिखा कोनी, तू इसका भी नाजायज फायदा ठा रहा है। सारा गाम तने मोल ले लिया। चुपचाप चौकी में हो ले मेरे गेल्या इबे। मन, मेरा तो काम में यो है, ठीक सै, तेरे जिसे घणे देखे हैं मन्नै। और देखे होंगे मेरे जिसे नहीं, मैं उनमें तै ना हूँ, समझ गया? और चुपचाप गेला हो ले मेरे। मैं भी देख लूंगा।